अम्बे मैया की जय, शीतला मैया की जय, दुर्गा मैया की जय। तो प्रेम से बोली सब लोग मिल के गौरी पुत्र गणेश की जय। सातों बहिनवार की जय, दुर्गा मैया की जय। ते गुरु बहिना गुरु भाई लोग, आज जो हम कथा लेकर आयल बानी, एक बूढ़ी सास के तीनों पतोह कैसे सुअर बन गइल बाड़ी। एक कथा के पूरा अंत तक सुनी और एक रहस्य अंत तक सुनला के बाद आप लोगन के मालूम पड़ी। अगर हमार कथा आप लोगन के पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम और ज़्यादा से ज़्यादा शेयर भी, और कमेंट बॉक्स में जय दुर्गा मैया जरूर लिखम और ये कथा के पूरा अंत तक जरूर सुनम। काहे कि देवी दुर्गा आप लोगन के ऊपर सहाय जरूर हुई हैं। कभो केहू के दो तरह से ना देखेली, एक ही तरह से देखेली। तो हमार कथा के आप लोग अंत तक जरूर सुनो। एक गांव में एगो बूढ़ी रहत रहली। वो दुर्गा मैया के बहुत बड़ा भक्त रहली, पूजा पाठ और दोनों नवरातन बहुत दिन से भूखत रहली। अपने तीनों बेटन के बहुत बढ़िया से पाल पोस के बढ़न कैली और उनके 3 गो बेटा रहने। उनका पति कुछ दिन के बाद तीनों लड़के जब हो गए रहने, कुछ दिन के बाद उनका पति के स्वर्गवास हो गए रहल। वो बूढ़ी महतारी जौन रहली वो दुर्गा माता के भक्त रहली, और जहाँ भी नवरातन, जब चैत के नवरातन आवे और कुआर के नवरातन आवे, तो दोनों नवरातन में वो हमेशा जगराता करे जा। और हमेशा जहाँ भी गीत भजन होके तो गीत भजन में हमेशा वहाँ जा। वो हमेशा जो कहल जाला कि हमेशा पूजा पाठ में उनका बहुत मन लागे, बहुत ध्यान दे। वो बूढ़ी माई के जो 3 गो बेटा रहने, वो तीनों बेटा बहुत पूजा पाठ करे लोग, बहुत बढ़िया से तीनों भाई रहत रहे लोग। अब का भइल बाटे गुरु बहिना गुरु भाई सब, कि कुछ दिन के बाद जब लइके बढ़न हो गइल बाने, तीनों लइका शादी करे लायक, तो गांव के सभी लोग, यानी कि गांव के सभी लोग, भाई पटीदार सब लोग कहता कि अब तू अपने लइकन के शादी बियाह कर दो, शादी करे लायक हो गइल बा लोग। तो बूढ़ी महतारी कहतली कि ठीक बा, कहीं अगर तुहन लोगन के देखले में या कहीं भी ऐसा रिश्ता होखे तो जरूर बताइए लोग। अब गांव गड़ा के जे आदमी रहल शादी बतौले बा लोग, आ तीनों जने के शादी बहुत बढ़िया धूमधाम से कैले बाड़ी, धूमधाम से कैले बाड़ी। आ तीनों बहू के खूब बढ़िया से अपने घरे उतरले बाड़ी और बहुत बढ़िया से ध्यान रखत रहली। अब का भइल बाटे बहन भैया लोग, कि कुछ समय जो होला बीतते जाला, आदमी के एक दिन जब बीत जाला तो वो बीतते जाला। अब यही तरह से बूढ़ी महतारी के 1-2 साल धीरे धीरे बीतत गईल। बेचारी के जो ताकत रहल, जांगर रहल, थक गईल रहल, लेकिन तबो जगराता करे, भजन गीत कीर्तन गावे कबो ना छोड़े। वो हमेशा केहू बोलाले तो सबके भजन कीर्तन में जा और खूब बढ़िया से भजन कीर्तन गावे रहे और प्रसाद लेके आवे तो अपने घरे दे। लेकिन जो तीनों पतोहिया रहली, उ सबके पूजा पाठ और कहीं कुछ ना पसंद रहे। अगर जा बूढ़ी महतारी ते तीनों पतोहियन के उनके जलन रहे कि तू कहाँ जाली। ई जब देखा सवेरे से उठ जाई है, नहा धो लिए और चल जाई है। वो तीनों पतोहियन की ये रहे कि बुढ़िया रोज ऐसे ही करत, या हमके समझ में नहीं खे आवत। अब का भइल बाटे कि तीनों अपने पति से कह ना पावे लोग, काहे कि महतारी के बहुत माने जाने लोग। अब का सोचता लोग कि चल का करे के बाटे, आई रोज बुढ़िया हमसे 1 रुपया मांग के ले जा, लेना जाने का करेले। काहे कि तीनों जने से 1 रुपया मांग के उ ले जा भजन कीर्तन जहाँ होके आरती होके उमें डाले खाती। और भजन कीर्तन में जब जा तो 1-1 रुपया मांग के जा बेचारी कहे कि अब हमरे लगे नाई बाटे, तब यही लोग से मांगे के पड़ी। अब तीनों जने से मांग के ले जात रहली। यही चैत के नवरातन हवे। ये चैत के नवरातन जब आयल बाटे तो सब जने कहले बा लोग, उनको जितना उनके साथे रहत रहल लोग, गुरु बहिना गुरु भाई लोग कहता लोग कि ये बहिन तू अपने यहाँ जगराता करावा माता जी के,
अपने यहाँ तू बोलावा तुहार 3 गो पतोही आइल बाड़ी, 3 लाख के बाड़ी। इतना बढ़िया पतोही पौले बाड़ू, काहे कि कभी केहू से कबो अपन जो पतोही रह सब उनका चुगली ना करें। घर में चाहे बेचारी जैसे रह जा, लेकिन कभी जाके चुगली ना करे कि हमार पतोहिया हमरे साथे ऐसन व्यवहार कैलस ही है। अब का कहतली बूढ़ी मातारी कि ठीक बा, जब सबके घर जगराता होता, जब रउआ पाचन कहतनी तो हम अपने घरे अब की चैत के नवरातन में जगराता कहवाई और आप सभी लोगन के आवे के है। कहता लोग ठीक बा। अब चैत के नवरातन आइल बाटे और एक दूसरा के घरे कथा कहले के बाद जब चौथा दिने भइल बाटे, चौथा दिने का होता कि भाई तुहरे घरे यही समय निमन दिन बाटे, चलो तुहरियो घरे हो जाई। कहले बाड़ी ठीक बाटे कि अब यही लगले हमारियो घरे चैत के नवरातन में हो जा। जगराता भइल बा आ जब होखे के समय शुरू भइल बा, जौना दिने रखाइल रहल जगराता, तो दिने तीनों पतोही से का कहतली कि सुनो आज हमरे घरे जगराता हुई। अपने घरे ढेर सारा मेहमान आइए लोग, ढेर सारा गुरु बहना गुरु भाई लोग आई लोग। आ तुह लोग तैयारी कर दो, माता दुर्गा के सजा दो, आ पाठ ओठ लगा दो, खूब बढ़िया से सजा उजा दो, घर के लीप दो, आ खूब बढ़िया से प्रसादी फल तैयार कर दो कि कोनो चीज में कमी न रहे हमरे माता के लिए। कहले बा लोग ठीक बाटे। अब ठीक ते बाटे कह देले बा लोग मुँह पे, लेकिन पीठ पीछे कौना तरह रिसियाता लोग। सुनत जाई अंत तक के गुरु बहिना गुरु भाई सब। अब कौना तरह रिसियाता लोग। बड़की जने बाड़ी कहतली कि चलो तनी हम घरवे लीप दी, जब कहले बानी ते। अब गइल बाड़ी घर लीपे, और जो मझिलो रहली उ लगी गईली माता जी के तैयारी करवाले में, यानी कि उनके नहा धो के सजावत मंदिर के खूब बढ़िया से। कहले बाड़ी उनकर सासु कि तुम मंदिर के सजा दिया, और छोटकी जने से कहले बाड़ी कि तू प्रसाद काट ओट दिया, प्रसाद तैयार कर दी। अब छोटकी जने प्रसाद तैयार करतली। तैयार कैले में कौन चीज तैयार कैले बाड़ी प्रसादी में कि गोबरे के लड्डू बना देले बाड़ी, गोल गोल गोबरे के एक जगह लड्डू बना के थरिया में ढाक देले बाड़ी। एक जगह का कैले बाड़ी कि गोबरवे खूब ढेर के लेके आ थपथपा के ओके खूब बढ़िया से ढाक देले रहली कि जैसे जनात रहल कि जैसे पंचमेवा भूज के रखल रहे। अब एक थरियो में वैसे ही क के 5 थरिया सजौले रहली 5 फल तरह से। अब केला के जगह पे खूब लम्बा लम्बा ऐसे पीठा नियर बना के केला के जैसन ऐसे ही उ गोबरे के धो देले रहली। अब का भइल बाटे कि जब समय भइल बा शाम के 4 बजल बा, सब केहू जगराता करे खातिर उनके घरे आइल बा लोग। अब घरे आइल बा लोग, जब सब गुरु बहना गुरु भाई लोग जगराता करे आइल बा लोग, शाम के 4 बजे से शुरू होखे वाला रहल। तब वही समय का भइल बाटे कि सब जने बैठल बा लोग आ खूब जगराता करता लोग, माता के गीत गावता लोग और अपन भजन कीर्तन खूब बढ़िया से करता लोग। अब 3-4 घंटा कोई लोग और जगराता कैले के बाद भजन कीर्तन कैले के बाद का भइल बाटे कि उनका सास बूढ़ी महतारी कहतली कि ये बड़को उठ आ प्रसादिया दे दाना सबके कि तू उठ जा, आ एक जने उठ जा तो चनामृत जौन बाटे सब बांट द लोग। तो बड़को का कहतली कि ना ए मम्मी जी हम इतना काम कैले बानी, है घर लिपनी है, सब ओसारा से लेकर दुआर तक सब कुछ कैनी है, तो हमार कमर दुखा तो हम ना उठम। कहली ठीक बा। तो मझिलो से अब कहतली, तो मझिलो कहतली कि अम्मा जी अब हम सब इतना काम कैले बानी, माता जी के सजौनी है, पाठ कैनी है, सब कुछ मतलब सजौले बानी मंदिर से लेकर और रसोईया तक काम कैनी है कि हमके चल नहीं जाता, एकदम पैरवा में बड़ी दर्द बा। अब तीसरा जने के जैसे कहे के रहली और जब तक कहे जातली कि छोटको उठ, तब तक छोटकी से मुख से का निकलता कि मम्मी जी हमके न कहम प्रसादी बांटे के, क्या कि प्रसादी हम बनौले बानी, तो प्रसादिया के हम कैसे बांटी कि हमके बांटे के मन ना करता
करता है, देखी ना राउर बाबू जो बानी नाती हई लइकवा उठत नहीं खे गोदिया से, अपने लइका के लेके बैठ गल रहली छोटकी जने तो उठली ना। अब बूढ़ी महतारी अब सोचतली कि चलो हम ही उठी और हम ही सगरो प्रसादिया बांट दी। तो कहतली उ तीनों जने अब अपने में हंसता लोग कि देखो इनकर अब के तर से इनकर खिंचाई होला कि बुढ़िया रोज रोज जाले सबके घरे कथा वार्ता सुने ले, जगराता करे ले, आज अपनियो घरे कहवाती है, आज सबके सामने इनकर हंसी इनकर उड़ावल जाई तब इनके पता चली कि इतना पूजा पाठ के लिए कौन थी होला। देखी कबो केहू भगवान सबका मजाक उड़ा दिए, लेकिन भगवान के मजाक केहू ना उड़ा सकेला और ना केहू के कभी उड़ावे के चाहे, कबो ऐसा गलती ना करे के चाहे। लेकिन उ तीनों पतो ही कैले बालो आ कवन एकर फल मिलल बा अंत में जाके आप लोगन के पता चली। अब का भइल बाटे ओकरे बाद से उनका सास उठल बाड़ी और सब थरिया के प्रसादी पारी पारी लेके बांटत गइल बाड़ी आ देखले नहीं खी कि अचरा में हमको कवन चीजू दे तनी आ कवन हमार पतो ही धैले रहल है लोग सबके अचरा में कि पंचमेवा केला सेव सबके उ अचरा में पड़त गइल बाटे, देत गइल बाड़ी प्रसादी। और प्रसादी देहला के बाद से जब अपन तीनों पतोही के प्रसादी देवे के समय आयल बाटे तो तीनों पतोही का कहत लेकिन ना ए मम्मी जी हमके प्रसादी न दे, ई प्रसादी रहुए पाचन ली, आई प्रसादी रहुए पाचन खाई। तो कहतली उनका सास की ना है देखा न केला ठीक बा, हई देखी प्रसादियो पंचमेवा सब गुड़ बहिना गुड़ भाई लोग खैले बा लोग आ कहता लोग कि ऐसा प्रसादी तो हम कबो खैले ही ना रहनी है जैसन ए बहिना के घरे बनल बाटे। अब ए बहिना के घरे तो माता रानी के एकदम जो साक्षात उनकर आ गई रहली, काहे कि माता रानी कबो अपने भक्त के कबो हंसावल ना चाहेली, उनका कबो दुख ना देवेली, जे उनके शरण में रही ते के माता रानी हमेशा सफल जरूर करेली। अब का भइल बाटे कि अभी बतिया सुन के तीनों पतोहिया आश्चर्यचकित हो गइल बा लोग और कहता लोग कि ना हम ना लेम प्रसादी, लेकिन उनका सास कहतली के दुल्हनिया ले ला ना ढेले तन के लेला माता के प्रसादी है। कहता लोग कि अच्छा ठीक बा ले आई, ले जाके थोड़े थोड़े प्रसादिया देहले बा लोग और जैसे प्रसादिया खैले बा लोग वैसे ही तीनों पतोहिया उनका सुअर हो गइल बा लोग, काहे कि सुअरिये उ नरक खाला लोग, उ चीज सुअरिये गोबर के खाला सुअर खाली, तो गोबरा सुअरिये खाला लोग, तेईस सुअर माता रानी तीनों पतोही के बना देले बाड़ी। अब जैसे तीनों पतोही उनका सुअर बनल बाड़ी, अब ने वो बूढ़ी के एकदम होश एकदम जैसे लागे कि बेहोश हो जाई है। अब सोच में पड़ गईली कि का हो गइल, सब के ऊपर शादी खाइल तो केहू के कुछ ना भइल, आई हमार तीनों पतोहिया प्रसादी खैली तो काहे सुअर हो गईली है। अब सोच में पड़ गईली और समझ ना पावे कि अब हम कौन कैसन काम करें कि जैसे ये लोग फिर वही रूप में आ जा लोग। अब माता रानी के लगली मनावे जनावे रोवे गावे कि माता रानी अब हमार तीनों लड़की आई हैं तो हम कौन मुंह दिखाई, तीनों लड़के अबे आई हैं कमा के, रोज जाला लोग थोड़े दूर पे कमाए, अबे आई लोग शहर से तो पूछी लोग कि हमार तीनों जने कहाँ बा लोग, अपन अपन मेहरारू खोजी लोग, तो हम कौन जवाब देम। लगली माता रानी के सामने रोए गावे गिलगिलाए। अब का भइल बाटे कि कुछ समय बाद उनका तीनों लड़के आ गइल बाने। जब तीनों लड़के आइल बाने तो तीनों लड़के अब कहता लो कि ये माता जी हमो के प्रसादिया दे दा, काहे तू इतना रोअतलू, का भइल हवे। और सब जने अभइन ले बा लोग ई कौन काम ऐसन हो गइल बाटे कि जैसे इतना तकलीफ ही तो सुननी है कि जगराता होता, भजन कीर्तन होता माता दुर्गा जी के, ती कौन ऐसन काम हो गइल बाटे कि जैसे तू रोअतलू और सब जने बैठ के चुपवावतलू, का हो गइल बाटे माता जी बता दो हमके। तीनों लइकन के अब लगली पकड़ के रोए और कहता लोग कि सुन रोआ ने, आंसू एकदम बंद कला, आंख एकदम पोछ लो और हमार बात सुन, कौन तो के तकलीफ बा हमसे कह, अपने तीनों पतोही से कह और जौना तकलीफ होके के हम दूर करब। अब अपने बेटन से कहतली इतना बात, अरे जैसे वो लोग कहता लोग अपने महतारी से, उनका महतारी का कहतली कि सुन कोनो तकलीफ नहीं के,
आ फिर तने बतिया सुन कही के रोए लगल बाड़ी। तो कहता लोग कि ऐसन बाती बाटे आंसू पोछिला आ प्रसादी द हमन के खाए के, हमनियों के खाए के माता जी के प्रसाद। आ सबका मुंह से सुन तनी गाँव के सब लोग आए रहल लोग। तो कहता लोग उनके घरे बड़ा बढ़िया प्रसाद बनल रहल है, हमहू के द माता जी के प्रसाद खाए के हमहू खाई। कहता लेकिन ना ए बेटा ना, अब उनके मुंह से लेकारी निकल गइल बा, ना अब ना देम हम प्रसादी, सबके प्रसादी देहनी है तो केहू के कुछ ना भइल है। अपने तीनों पतोह के प्रसादी देहनी तो तीनों जने सुअर हो गइल बा लोग। अब तीनों जने सुअर हो गइल बा लोग, तो बतावा हम कौन मुँह लेके तुहन लोग के देखौती। अब लगली अपने तीनों बेटन से कही कही रोवे। और तीनों जने कहता लोग कि कहाँ बा लोग, तो कहता ली कि देखा न यही जा बा लोग, अरे ही पिछवड़िया ही का रुकल बा लोग, खिड़किया लगवा बा लोग खड़ा, जैसे सुअर भइले लोग चल गइले लोग पिछुआरे। अब नाम ध के तीनों जने बुलावल लोग, अपन अपन दुल्हन के बुलावले बा लोग। अब बुलावला के बाद से पूछा ता लोग, तुम लोग चूई चूई अब भाई जितना बोले ला लो सुअर बोले लिया वही तरह बोले लो। अब इनके समझ में ना आवे। फिर तीनों पतोही के देख के खूब रोवत तली आ खूब सोचत तली कि का करी। यही तरह करत हुए रात बीत गइल बा। रात बीतल बा। यही नवमी के दिन 3-4 दिन के बाद का भइल बाटे कि 3-4 दिन लोग बूढ़ी मातारी खाना ना खइले रहली। अपने तीनों जो पतोह के ठीक कैले के चक्कर में माता जी से रोज विनती करे और रोज उनका जगराता जहाँ भी होके जा। और फिर का भइल बाटे कि नवमी के दिन जब कन्या खियावल जाला, कन्या खियवले के दिने अब का भइल बाटे कि वहाँ से उठल बाड़ी, यानी कि जहाँ जगराता करे जात रहली वहाँ से आयल बाड़ी, सुतल बाड़ी अष्टमी के दिने खा पी के। और सवेरे के सारा तैयारी कैले बाड़ी कि हम सवेरे उठम भोर में और अपन छाक दे माता जी के चूल्हा जौन पूजा चढ़ावल जाला, हलवा पूरी बना के पूजा चढ़ाएम छाक देम। आ देखी हमसे जौन भूल चूक भइल हो कि माता जी हमके क्षमा जरूर करम हमरे तीनों पतोही के। अब तीनों पतोही के तीनों बेटा लेके वैसे ही रहे लोग। उ लोग तो जानवर रहे लोग, उ लोग बिस्तर पे सूती जाए, लोग सूते जा लोग, तू लोग भगा दे लोग, कह लोग जो जो नीचे जो सूते। अब का भइल बाटे कि ओकरे बाद से बूढ़ी महतारी का कैले बाड़ी कि नवमी के दिन 9 गो कन्या बोलौले रहली खाए के। 9 गो कन्या बोलौले बाड़ी और 9 कन्या आयल बा लोग खाए, यानी कि 9 देवी आयल रहल लोग उनके घरे खाए, आयल बा लोग खाए। और सोचत अली कि आजो कहीं हमसे कोनो भूल ना हो जा जैसे हमार तीनों पतोही के हो गइल बा। अब सोचत अली और हलवा पूरी चढ़ौले बाड़ी भोर में, उहे हलवा पूरी अब 9 देवी के दे तली खाए के। और सोचतो बाड़ी तो में से एगो कन्या का कहत अली कि ए दादी तू का सोचत आलू, तो के का भइल बाटे, आ तीनों चाची कहाँ बा लोग। तो कहत अली कि कुछ नहीं, आ तीनों चाची देखी ना सुअर हो गइल बा लोग। अब हम ही तुहन लोग के खियाइम पियाइम, आ तुहन लोग हमके ऐसा आशीर्वाद दलो कि हमार तीनों पतोही फिर बढ़िया हो जा। कहत लोग कि ठीक बा, पहले द खाए के। अभी सोचत रहली कि कहीं इहो लोग ना सुअर हो जा, लेकिन उ तो साक्षात माता जी सातो बहिन उतर के आइल रहल लोग। अब खैले बा लोग उ खाना, यानी कि जौन प्रसाद होला हलवा पूरी खैले बा लोग। और खैले के बाद से कहता लोग कि सुना ए माता जी अपने पतोही के बुलाव, तीनों पतोही के बुलाव लोग। आ तीनों पतोही से कह कि हमन के खैला के बाद से जौन पतरौली में बचल बा इ सब धीरे धीरे कैसो चाट डारे लोग। और जैसे उ तीनों पतोही के बोलौले बाड़ी, अब बोला के कहत ली कि है तीनों थरिया तुहन लोग साफ कर दाऊ, तो जानवर रह लोग उ लोग का जाने लोग के तर खाइल जाला। अब का कैले बाड़ी अपने हाथे पतरौली उठा के पोछ देले बाड़ी मुँहे पे। और जैसे पोछले बाड़ी और तीनों जने सुअर हो गइल बा लोग। तीनों जने अरे इंसान पतोही हो गइल बा लोग, एकदम मनुष्य के रूप में तीनों उस हो गए लोग, जैसे मनुष्य के रूप में भइल बा लोग। और ओकरे बाद से हाथ जोड़ के क्षमा मांगे लगल लोग कि माता जी अब ऐसन गलती ना होई। अब सातों उ जौन 9 कन्या रहल लोग, उ 9 जने का कहता लोग कि माता जी इ काहे भइल बाटे, इ रउआ पूछम अपने तीनों पतोह से। अब पूछला के बाद आप माता जी के जौन भोग चढ़ौले बानी ओके खा ले, अपने पूरा परिवार के
खियाएम, देखिए आपके परिवार कितना सुखी संपन्न हो जाई। अब इतना कोई के 9 बहिन चल गइल बा लोग, और सास उनकर कहतली कि पूछी कि ना पूछी, उ तो बेचारी वैसे ही असमंजस में रहे कि कैसन ऐसे हो गइल है। अब तीनों जने के आदमी आइल बाने पूछा तने कि तूहन लोग ऐसन कवन काम कइले बाड़ा लोग कि जैसे ऐसन भइल हवे। अब सब कुछ बतौले बा लोग तीनों जने पतोही ओ बूढ़ी मातारी के। अब बूढ़ी महतारी सुनले बाड़ी आ कहतली कि देख, तुहन लोग हमरे खातिर गड्ढा खोदल लोग, लेकिन गड्ढवा तो तुहही लोग खातिर खोदा गई। काहे कि तुहही लोग जानत रहल कि ओमे का रखले बानी, हम तो कुछ ना जानत रहनी। उनका तीनों बेटा कहता लोग कि ऐसन बात बाटे, ये तीनों जने के हमन के छोड़ देवल जाई, हमन के ना रखल जाई। उनकर बूढ़ी महतारी का कहतली ना बेटा, ऐसन गलती ना करी। तीनों जने संभल गइल बा लोग, सीख लेले बा लोग, आ सीख गइल बा लोग तो ऐसन गलती इ लोग कबो ना दोबारा करी लो। फिर कुआर के जब आइल बाटे इहे नवरातन, त नवरातन में जगराता भइल बाटे तो खूब बढ़िया से मनौले बा लोग। आ मनौला के बाद से माता दुर्गा जी से खूब विनती मांगले बा लोग, आ खूब आगे लाए उनकर प्रसाद खा के, आ खूब अच्छा से आगे है जिंदगी में बढ़ल बा लोग। आ सबसे उ कहता लोग कि जे भी जगराता करी, जे भी कथा वार्ता सुनी, बहुत सुखी से बहुत मंगल से रही लोग, अब बहुत अच्छा से रहिए उनका परिवार। तेही से प्रेम से बोली गुरु बहिना सब, दुर्गा मैया की जय।